श्रीमयूरेश गणेश मानसपूजा स्वानन्देशा ब्रह्म गणेशा गजानना आजी मानसपूजा सावधचित्ते करितोऽपि घ्याजी मम हृदयालयि प्रज्ञामण्डपी चिरसुख आसनते सुधीवृत्तिमय रत्नमञ्चकी बसविततुं हाते दिव्यसुरक्ताम्बरभूषान्वित रूप सिन्धूरारुणगजमुखसुन्दर रूपचतुर्भुजही बालचन्द्र नेत्रयमण्डित एकदन्त ध्यातो सिद्धिबुद्धिशोभी उभयङ्कित सज्ज्योतिर्मयतो पञ्चवृत्तिका धरणी आसन योगात्मा ध्यान शून्यसत्प्रकाश होता आवाहन मान सिन्दुर दिव्य अर्पितो मूल वासना भक्तिमय भोगीता विरति नानाक पुष्पमालिका शमीसुमान्तर दूर्वाधिक अर्पितो स्थित माया संहार माया मोहितभावभक्तिगुणचूर्णकरु निसारे गतिबद्ध असाधूप अर्पिला निश्चलती द्वारे न्तःकरणि स्नेह उरे तदयोगे चिदरूपी प्रभा प्रकाशन दायेमि अर्पि स्वस्वानन्दी आत्मभोगतो क्रिया स्फूर्तिपूर्णा एके भोगविनैवेत्याचि मोदकादि अन्न स्वात्मार्पण सद्भक्तिभाव हे सुगन्ध जल प्यावे तृप्तिकारणी तु खरो थर एकच जानावे सेव्यसेवकादि भाव संभव जीव प्रारब्ध दक्षिणा दिली पुरी शुद्ध नानादाने वृत्तिसुभाे बीज उठति प्रियले प्रार्थिले सहचरी योग सुभक्तीचा ध्यावा भोग अखंडित मी प्रिय तुमचा ऐसी पूजा घेऊन मत हृदयी अंतर हित वावे स्वामिन् प्रार्थिबाल भावे प्रार्थिबाल भावे प्रार्थिबाल भावे इति श्री गणेश गणेशमानसपूजा